जय जोहार संगवारी हो। अभी हमन आए हन सरपंच पंच हमन दयाल दास सर के यहाँ, जो विधायक हे, मंत्री हे, ओखर यहाँ आए हन संगवारी हो। और चौका होवत हे ओखर यहाँ, आज हरे 12 तारीख, हनुमान जयंती के दिन, तो अपन घर में चौका रखे हे, तो हमन ओखरे यहाँ आए हवन। अभी हमन चढ़त हन, हमन ला चौका में जा बैठो के भेजिस हे, तो हमन ऊपर तरफ इंखर घर के नज़ारा देखे बर चढ़े हवन। तो ये हरे ऊपर के नज़ारा। पूरा गांव आए हन संगवारी हो। हमर उप सरपंच हे, एती बर हे। ये हरे उप सरपंच अउ मैं हरव पंच। अउ हमन सब झन आए हन, अउ दू तीन झन छूटे हे पंच मन, ते मन ला लाए बर गे हे। अउ ये हरे दयाल दास के गांव, पूरा गांव ना, मैं एको बार नहीं आए रहेंव, पहली बार आए हंव। तो यहाँ आके अच्छा लगत हे। अभी अतके, बाद में आके अउ।